संगी हो, आप मन ह लोगन मन ला अपन दोस्ती म जान देवत देखे हो, दोस्ती के कसम खात वादा देवत देखे हो, लेकिन कोरबा के एक अइसन दोस्त जेन ह दुश्मन ले भी बड़े दुश्मन आय, अइसन सोचे ला धर लू, काबर कि ये मामला इसने निकल के आथे। मामला निकल के आथे कोरबा जिला ले, जिहां एक झन अपन दोस्त के बाई संग म बंदूक दिखा के ओला जान से मारे के कोशिश करे गिस। उहू देसी कट्टा दिखा के ओला जान से मारे के धमकी दिए गिस। ओला ये बोले गिस कि तोर पति के संग म मोर दोस्ती हे, तेकर सेती ते बचत हस, नहीं ते मोर पुराना रंजिश तोर संग म हे, तोल मार दूं जान से, हे कर दूंगी। अब एमा सवाल ये उठत हे, का हमर छत्तीसगढ़ के लोगन मन के अंदर म छत्तीसगढ़ के कानून प्रशासन ऊपर ले पूरा भरोसा उठ गे हे? न्याय प्रशासन, न्याय प्रणाली ले पूरा भरोसा उठ गे हे का? काबर कि छत्तीसगढ़ अब गुंडा राज बनत जात हे। काकरो भी हाथ म तलवार रहि जथे, काकरो भी हाथ म चाकू रहि जथे, काकरो भी हाथ म कट्टा लहरात दिख जथे। अब ये शर्म वाला बात हे, वो छत्तीसगढ़ पुलिस प्रशासन मन के घलो, काबर कि आपे मन के राज म, आपे मन के रहत हुए भी लोगन मन ह बिना डर्राए कोनो भी ला मारे के, जान से मारे के धमकी दे देथे। त आप मन करत का हो?